कैसे वो होथे कैमरा। टीका लगा बताओ, रोगहा रोगहा मन कैसे कैसे गाली बकत रहिथे। खाना जल्दी, चिप चिप होत हे हाथ ह, जल्दी खा। ऐसे काबर लगत, काकरो कॉल आत हे? खा, खा हिमांशी बेटी खा। हेलो बेटा, कहाँ तक की कुलदीप? काय बेटा? देखथन। भैया, मत भर। मत भर मम्मा, हो गया पानी। चला लेंगे, लेकिन मत भर। पापा चल दे, पापा भी तो नहीं है, सीता भी। गंगा यादव, हाँ दीदी प्रणाम, बहुत खुश रहो। का करत हो बताओ? जगती असन आज आ गए लाइव में ना। ए लाडो, संगवारी हो बोल तो। संगवारी हो बोल, जाबे। जाबे तू। हाँ, तो नाश्ता करे हो कि नहीं करे हो बताओ। हाँ ना, लाइक करो, लाइक, लाइक नहीं करे हो। वहाँ बाटू खाबे बेटी, बाटू खाबे, दाल बाटू, आलू। बैठे हो कहाँ? राम राम दीदी जी का, राम राम भाई चंद्र प्रकाश। लाइक करो, लाइक। लाइक नहीं करो, यामिनी दो दिन से लाइव नहीं आया। और कल दिनेश नहीं, दानेश साहू भी नहीं आ रही थी। अक्की कुलदीप, अब मन के ही इंतजार में रहे सगा का था भाई। मिस्टर ए जी। ए, संगवारी हो बोल। इधर आ, यहाँ पे आ, यहाँ पे। देखा तो हम कैसे करत हे। ला, एती चॉकलेट ला दे। तो संगवारी हो बोल, क्या फिर दूसरा चॉकलेट दूँ? लाओ बेटा इधर। कल कहाँ रहे हो यार? रानी बताओ बेटी। कैसे करूँ? ला, दे ला। देखी मानसी कैसे धरे हे। दे ला। ओ दे, ओ दे, चुप। दीदी को सामने लेकर आओ, कहा था, आ दीदी। हैं? सामने आ। स्कार्फ ला, स्कार्फ ला। ओम, हेलो सिस्टर बोला था, हेलो भाई। स्वतंत्रता दिवस की हार्दिक बधाई हो दीदी को, हार्दिक। जय जोहार सबको। ए दे, बेन जानवर ही देखत रहो। ए। संगवारी हो कदे बेटी? संगवारी हो। राधे राधे, राधे राधे। श्री शिवाय नमस्तुभ्यं बोल। चिपका। ए दे, और आहे एक जना। देख, खड़े हो जा बेटी, खड़े हो जा। खड़े हो जा, हिमांशी बेटी। ये दे। एक से एक। बताओ जल्दी जल्दी, कमेंट करो। हमन दोनों को दिखबो कि नहीं दिखन, पता नहीं। लॉलीपॉप अच्छी देखिस का? नहीं करते बेटी उसको। जय हिंद, मोहित नेताम। ए दे। आगे स्वतंत्रता दिवस की हार्दिक शुभकामनाएं। का का बांटत रहा लान देवा। अभी तोरी वीडियो ला देखत रहे कहाँ से। ओम भाई, राधे राधे। एडमिन भाई से निकल, 8 बीट मत भेज। आ ना बच्चा, इधर संगवारी हो बोल दे दे। ते बोला तो ब्लॉक कर दे, शायद ब्लॉक करे, हाँ। माँ जी है कि नहीं, मोर बहन हरे ये हा। दोनों जन माँ बेटी दिखत हे। मोर बहनी हरे हा। पवार कुमार भाई, बहनी बोल। प्रसाद हो गई, कुछ नहीं, प्रसाद नहीं मिली समझ ला। आपकी मम्मी है नहीं, मोर बहन हरे हा। आ जा, देख, मानसी के घर जा बेटी। मोहित, सॉरी, कहा थे। और मम्मी है ना, पानी भरत है। मानसी को ले जा, दे देना, घर जा। आज का ब्लॉग बहुत अच्छा है, कहा था। Thank you Chandra Prakash भाई। इधर आओ लाडो, आओ इधर आओ। अब फिर आ इधर आ। गिर जाथे ना, और पकड़ के लाओ ओकर चक्कर। पानी गिरत हा, गिरत का। पानी छनका तो चालू होथे, हाव। सीजी हेमू, हेलो भाई। सासू माँ को प्रणाम बोलो कहास। तोर सासू मैया प्रणाम बोल बेटी। राखी के लिए आई है का? हाँ, राखी तीजा मना दोनों, मतलब दोनों मना के रही। राजू भाई हाय, सब बने बने? हाँ, ठीक बने बने। आप मन बताओ। Good morning. हमारे गांव में बहुत पानी गिरा। संजू भाई कौन गांव है बताओ। लाडो हा बहुत क्यूट है कहाथे। ओम हाँ, हाँ। संगवारी हो बोल दे, संगवारी हो बोल। Thank you मामू बोल दे। Thank you मामू। और खावाथे। चॉकलेट खावाथे। कहा की? Thank you मामू बोल दे। मामू क्या बोलना, ब्लूटूथ के ओला खात रहिसे। Thank you मामू बोलो। सब अपन अपन गांव के नाम बताओ। घुघुआ करसा कहाँ है? संगवारी हो बोल। संगवारी हो। खाओ जल्दी खाओ, मीठा मीठा मत करो। लव you संगवारी हो बोल। संगवारी हो, क्या कर रहे हो? पानी गिराथे दीदी, जा तो कपड़ा निकाल। पानी चालू हो गई। नाना पापा आएंगे तो कुछ करेंगे भी। बताओ संगवारी हो, कहाँ ले बोलत हो? मैं भिलाई ले, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। आप मन बताओ कहाँ से बोलत हो? बैमा बिलासपुर सीजी कहाथे। हाँ, लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। मोर गांव के नाम कहाथे। तुलेश पटेल, स्वागत है भाई आप मन के। बच्चा का खाथे? चिंगम है का दीदी? चॉकलेट मम्मी लान के दी। चॉकलेट हरे खात, ओकर नानी लान के दे। दीदी को हमारे तरफ से नमस्ते कर दो कहा। नमस्ते भाई चंद्र प्रकाश। पवार राजस्थान कहाथे, हाँ। लाडो अभी 1.5 तोर का नाम हरे नोनी कहा? अवंतिका नाम है कर। कौन है क्या? कौन की क्या? अवंतिका नाम है कर। कैसे कर रही थी? फिसल गया क्या? रथो पावर हाउस में कहाथे। अच्छा, भिलाई में। माही, सुभाष नगर दुर्ग। स्वागत है माही। मोहित गरियाबंद से कहाथे। सब लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो, और जल्दी जल्दी कमेंट कर दो। तुम कहाँ से हो? मैं भिलाई से भाई। अभय राज, बीरन ऑफिशियल, हाय। जय हिंद संदीप। जय आओ, हिंद। जय जोहार बोलना। सुना? नहीं बोल। जा मासी के साथ बैठो। हाँ? जय हिंद, जय भारत, जय सतनाम उन्होंने। जय सतनाम भाई, जय हिंद, जय भारत। भिलाई में कहाँ से हो? भिलाई में नहीं बता सकों, मोर बैठन नहीं दे संगवारी हो यार। ए राजा बेटा, कैसे हो यार? कहा सोनू भाई, मैं ठीक हूँ, आप मन कैसे हो? पापा से बात करो। पानी गिराथे, कपड़ा निकालत नहीं हस कहात मन। झारखंड से हूँ कहाथे। Welcome है भाई संदीप। रेखा, अब ते मुंह बढ़िया करके एकर मत आ। रेखा ते जा। उतरत मुंह मत देखत रहा, बढ़िया ताजा मुंह देख, लाइव निकल। क्यों नहीं बताओगी? नहीं बता सकों भाई, यूट्यूब के परमिशन में। वो जवाब सुन के मजा आता है हमारे, बढ़िया है। जांजगीर चांपा श्री नारायण से कहा। श्री नारायण एकर हरकत ला देखो, एकर हरकत ला देखो। भाई। एकर हरकत ला देखो। बड़ा खतरा हरकत करत हे, है ना? टावेल पहन के हाथ में। आज दीदी बोलही चल। मैं बोल। दीदी बोलही आज। खाली ऐसी रिप्लाई दे, सुनो, चल ना। नहीं ना, ते भी बोलत जा, चाली कर मन के मुंह बंद करवा आज। जो मर्जी बोल सकता, चल। जय हिंद दीदी कहाथे। जय हिंद टेकराम भाई। नाश्ता हो गे, नाश्ता हो गे, आलू पराठा खाए हन। और का खाए हन दीदी? भाटा आलू के सब्जी। बहुत सुंदर हो नोनी दीदी कहाथे। का हुआ? हाँ, भातू खाए की, चल भातू खाना। तोर मुंह डोमटाल फोड़। कहाँ है? तोर बहिनी बड़ा बड़ सुग्घर है। इंसान है ना, ऊपर नीचे होत रहते हैं ना, तो इसने ना कमेंट मत कर। नहीं, वो वॉशरूम की ना। बताओ। सोनू बाय जी कहाथे, बाय भाई। दीदी बोल ना। दीदी अब भात पाथे अपन लइका ला। रेड ओथाली लगाओ ना, का होथे दीदी एकर मतलब? ओथाली, ओथाली, ओथाली। जय हिंद भाई रविंद्र, सब लाइक सब्सक्राइब करो। NK village official, hello भाई, का होथे एकर मतलब बता ना। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो, आप मन भूल जाते हैं। ठीक। और आज के ब्लॉग कौन कौन देखे हो, ओम बता कैसे लगिस हे ब्लॉग आज के। सिद्धेश्वर साहू, हाय भाई। कुछ कुमार बोलो, का बोलो भाई, का बात करबो, का बात करूँ, आप मन बताओ। का लिखाथे? हरपाल सिंह, गोलू मोलू कैसा है, कैसा हो कहाथे? तो बाबू कैसे है, कैसे हैं आप? मैं ठीक हूँ। क्या कर रहे हो? कुछ नहीं, बैठे हूँ। बलौद बाजार जिला। रवि निषाद, हाय। आपके घर में कौन कौन है? मैं, मोर मम्मी, पापा। अब ये है पता नहीं। हरपाल सिंह ते लाइव से निकल जा। लाडो ह मोमोज खा लिस, हाव खा लिस, कल खाइस। क्या कर रहे हो रवि भाई? बैठे हूँ लाइव में। आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। महेश सिंह, महेश सिंह का लिखे भाई? अच्छा, नाइस वीडियो लगा। नाइस ला नहीं पढ़े रहूँ, भूले रहूँ। Thank you. Like subscribe करो। जय हिंद, जय जवान, जय किसान। पंच केवट। अच्छा है आज के वीडियो को कहाथे ओम। Thank you ओम। रवि दिल्ली कहाथे, welcome है। मैं सो क्यूट यार कहाथे। Thank you भाई महेश। एमडी हाय भाई। टेकराम बाय काबर कहाथस भाई, अभी तो लाइव में आया है। ये देख झन आगे से। लव you comment बिंदु सिंह, निकल ते लाइव से। खुश कुमार हार्ट भेजे हे। का करत हे दीदी हा? दीदी हा भात खवाथे अपन लइका ला। इंडिपेंडेंस डे दीदी कहाथे। पूर्णिमा, हेलो दीदी बोलत हे। हेलो पूर्णिमा, 15 अगस्त की हार्दिक बधाई कहाथे। आओ आपो मन ला। आप मन ला दिखत नहीं का कौन कौन गलत कमेंट करत हो, और देखत भी है, मैं बेशरम असन देखत रथे, पता है, चल दिस का पुष्पा नहीं के हो कथे। दीदी कॉपीराइट आएगा। और बताओ संगवारी हो, कृपाल केवट, कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ भाई, आप मन कहाँ से हो? टेकराम भाई काबर खुश हो गए? मोला बता, मैं खुश हूँ, बारिश होथे आओ। तुम बहुत अच्छी लग रही हो कहाथे। Thank you भाई अभय। कसन हो जी कहाथे, बढ़िया है। सभी लोग ब्लॉग देखना आज दीदी का। चंद्र प्रकाश भाई है ना, गलत कमेंट करथे, जवाब दे कर भाई। का साग बनिस हे कहाथे, अभी चंद का कमेंट करे भाई बिंदु। हमर यहाँ भाटा आलू बने हे। पानी गिरत हे कहा, बहुत ज्यादा पानी गिरत हे। इंडोनेशिया से कहाथे, हाव। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो, और ब्लॉग ला देखो आज के। बिल्कुल दीदी जी कहाथे, हाव। अब है बनारस से कहाथे, बनारस चल दे हूँ। फुटू खाथस? फुटू, हाँ। दीदी, फुटू मंगा रहे हैं, फुटू नहीं मिलिस ना? नहीं मिलिस रे। फुटू खाथा, लेकिन मंगा रहे हैं दीदी ला, तो नहीं मिलिस हे। और सीजी सॉन्ग कहाथा। नहीं ले जाओ एक बार। नोनी जयराम कहाथे, जयराम उमेंद्र भाई। लड़का पर पूछे रहे हो, बताए नहीं कहाथे, कौन हा? हेलो डियर कहाथे श्री प्रभात। हेलो। ते कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, राजेंद्र। दीदी, एक बात बोलूँ तो गुस्सा नहीं करोगे क्या? बोल भाई टेकराम। राजेश आए। कोई सॉन्ग गाना गा, मैं नहीं गाऊँ। रितेश यादव, जय जोहार बहन का, जय जोहार। तुमन गा गा के लिखो, ओकर आगे के लाइन ला मैं पढ़ूँ। चलो, लाला यादव, हाय। सीजी, छत्तीसगढ़ से हूँ कहाथे, welcome है। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। लाला है, बहुत महंगा है फोटो। कितना रुपया मिला दीदी फोटो हा? हमारे तरफ सस्ता है रे गाँव। लाइक डन कहाथे लाला यादव है। कहाँ कितना है? यहाँ ज्यादा है, 400 रुपया पौवा। हो रहा? पौवा यहाँ। यहाँ 400 रुपया पौवा मिला था। पाव मतलब क्या? जय श्री राम कुलदीप भाई, जय श्री राम राजेश। कभी बनारस आई हो कि नहीं? हाँ, चल दे हूँ, 2022 में गे हूँ। कोई गलत कमेंट मत करो। पावर हाउस के कहाथे, पावर। कहाँ है लाडो? लाडो हा खाना खाथे। लाडो भात खाता, भात खाता है। ठीक है, लाडो, मैं कर लूंगी ना, ठीक है? मैं कर लेते नहीं। मैं कर लेती नहीं, मैं कर लेती, फिनिश कर दो। तुम कतका भाई बहन हो? आप मन ला ब्लॉग देखे मिली, आप मन ऐसे ही मैं पूछो ना, आप मन ना ब्लॉग वीडियो में ना कमेंट करो ना, तो जल्दी ही मोर ब्लॉग आही। जय श्री राम कुलदीप। जियो रोशन, नंबर दो, नंबर नहीं मिले भाई। फोटो पाव, पाव में बिकत हे तो का कहाथे? पहुआ कहाथे, ले तो बता। अरे पाव, पाव कहाथे तो इमन का लिखत हे? 600 रुपया, 400 रुपया पाव है। पाव में मिला जी, 400 रुपया पाव, 600 मतलब रुपया। कतका रुपया होही ओकर डबल, आधा कर। मोर घर बने हे, हाँ। वहाँ तो ओकर घर बने दीदी, खाए रहितेस का? हाँ, हमर तरफ ज्यादा कम है भाई। संतोषी हेलो दीदी कहाथे, हेलो, राम राम जी, जय श्री राम। मैं भी भिलाई से हूँ, भिलाई में कहाँ से कुलदीप? हमार बिलासपुर में 900 केजी। हाँ, चंदरपुर धान चल दी। दीदी कहाँ से है? मैं भिलाई से हूँ। और मोर बहन है चंदरपुर की। भारत माता की जय। 15 अगस्त की हार्दिक हार्दिक बधाई दीदी कहाथे। आप मन ला उत्तम जगहेल। तोर भाभी के नंबर देना दीदी कहाथे। टेकराम भाई ते का बोलत हा? जय जोहार। एकन दारू के बात नहीं होत ना, पौवा के बात नहीं होत, ये सब बात मत करो। जय हिंद दीदी कहा, जय हिंद। कितना पैसा आ जाता है यूट्यूब से? आप मन भेज दो पैसा, अभी तो पैसा नहीं आया। गुड मॉर्निंग दीदी कहा लोकेश, गुड मॉर्निंग भाई। संजना दीदी को बोल दे मोर तरफ से राम राम। दीदी राम राम बोलथे। राम राम, राम राम, सीताराम। MRX official ते लाइव से जा। दे दे भाभी पानी। दे तो उसको ला दो नीला वाला को। संतोषी हर हर महादेव। ये ना मेरा ईयरफोन का निकाल के वो करी थी तू। तू इच्छा है? दे मम्मा फेंक, मम्मा फेंक, यहाँ पे नहीं रखने का, पलंग में फेंक। जय भोले बाबा, जय जोहार। अभी पहन के बाद में पहनूंगा तो पड़ेगा ही ना मम्मा। एक पाव भेज कहाथे, नहीं मिले भाई, हमन ले नहीं सके। हाय। यहाँ आके कहाँ पाव लाना किलो? 15 अगस्त की हार्दिक हार्दिक बधाई है गूगल का। जय जोहार, जय छत्तीसगढ़। लाला यादव तो लाइव में नहीं रहना, निकल जा। जय हिंद, जय जवान। हिंदी में बोलो ना कहा, हिंदी में नहीं बोलो, हिंदी में बोल सकता हूँ, आती हिंदी, लेकिन मैं सीजी में वीडियो बनाता हूँ तो सीजी में बोलो। जय हिंद, जय हिंद दीदी कहा, जय हिंद। शक्ति आए हो, शक्ति में हाँ, पार करके जाथन चंदरपुर। लाडो कहाँ है? लाडो आवाज बैठे है। सागर जी का भारत में 700। हिंदी में बोलो, हिंदी में नहीं बोलो। क्या हुआ? ले, इधर आ, इधर आ, पानी में नहीं जा। खाना खाएंगे हम लोग, चल, कूद जाएंगे। पानी में नहीं जा, भीग जाओगे। करमपाल यादव, आप मत जाओ। भीग जाओगे बेटी। हाँ, कह रहा सोनू निकात में भिलाई करो। खाना खा लिया मुस्कान? नहीं खा हूँ भाई। पर आज 15 अगस्त के मोर बर्थडे है दीदी। बर्थडे। काकर बर्थडे है? लोकेश साहू। आज ते स्वतंत्र हो गए भाई। Happy, happy birthday. ते आजाद हो गए इससे, पता। आजाद हो गए इससे। 9 महीना में से आज आजाद हो गए। हाय दीदी कहा था भाई कमलेश। कहाँ से हो सगा जी? कहा थे मैं भिलाई से हूँ। संजना दीदी लाइव में जुड़ना दीदी कहा थे, लाइव में जुड़ जा। रितेश अब बोला थे थोड़ा बहुत ज्यादा रिक्वेस्ट हो बस। हाँ भाई रितेश आ थे लाइव में, कमेंट कर। येलो वाला स्कार्फ दे दो। ये येलो वाला ही है। ओके बाय सिस्टर कहा थे रवि। काबर भाई, कहाँ जात हस? नीतीश कुमार, आप मन भी जाओ। रितेश, पता नहीं देखा। ए, तुमन ऐसने हरकत मत करो, बेटा। मम्मा, ये वाला देना, वो निकालना। हाय कहा। ए बच्चा, क्या हुआ बच्चा? हो गया। आधा से किलो ही। अम्मी पर। कोई भी गलत कमेंट नहीं करेगा। हो भाई, वो सिखा पढ़ाए मन ला। दीदी राम राम। दीदी राम राम, राम राम भाई। संगवारी हो बोलना। जल्दी संगवारी हो। शक्ति घूमे लागे मुस्कान दीदी। हाँ भाई, केशव पटेल। बिहनिया जोहार, नोनी जोहार। संगवारी हो। हाँ, ये भाभी या नीतीश, ये मोर बहिनी हरे, चल निकालते हा। मौसी संगवारी हो कदे बेटी? तोर भाभी है का मोर बहिनी हरे, दिखत नहीं है, देखो हमर दोनों बहिनी नहीं लगत। संगवारी हो। संगवारी हो। राधे राधे कदे बेटी। राधे राधे। बोल बेटी, संगवारी हो। संगवारी हो बोल। देखत रहो ओकर हरकत ला, कैसे कैसे हरकत करी, लाइक कहा। जल्दी बोलो संगवारी हो। जाबो, जाबो, पानी गिरत हे अभी। कमलेश यादव, हेलो दीदी बोला, हेलो दीदी बोल दे, हेलो। हाँ, बोलती। दीदी कहाँ है, बता दे। नाक खुजला तो खाना। संगवारी हो। लाडो अच्छा बोलती हो, संगवारी हो कहा थे, आओ। बोल क्या ना बेटी, संगवारी हो। MN experiment. Sanjana दीदी ना माता श्री जैसे टू कॉपी हरो भाई हो। ये शादी से पहले ना बहुत पतली मोर माँ के त कहूँ ना तो पूरा मोर माँ जैसे हो जाऊँ। ले, आ। भारत माता की जय, जय। हाय लाडो, राजवीर निषाद। लाडो, हाय बोल दो। वो आगे लाडो पापा आगे जल्दी आ। हाय लाडो कहा थे? आपके पापा आ गए, राजवीर निषाद। राजवीर निषाद, वो तोर पापा आगे देखना। ओती बोल, संगवारी हो। संगवारी हो बोलो बेटी। का करत हो? का करत हो? जय जोहार। जय जोहार बोल दे। राधे राधे कर। माता। राधे राधे करो। जय हिंद। पापा बोलो, पापा आपके देख रहे हैं, पापा बोलो। लाडो के पापा देखा थे। पापा बोलो, पापा। Love you. ठीक से बोल, ठीक से बोल। ना, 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 ना। Don't touch. Mobile ला मार दे रही संगवारी हो। जय जोहार बेटी का दे तोर पापा। मस्त है लाडो गुड़िया का। हाँ, जय जोहार बोल दे, जय जोहार। Thank you बोल दे, नहीं, नहीं, मस्त बोलो। Thank you बोल दो। नहीं ना बच्चा, नहीं कर। लव you संगवारी हो। Thank you बोलो, thank you बोलो, thank you बोलो। रितेश मामू, ओम मामू, नमस्ते बोलो। ओम मामू बोल दे। मामू। बोल दे मामू। Thank you. मामू। बाय दीदी कहा टेकराम। हाँ भाई, बाय। राधे राधे, ऐसे, ऐसे, राधे राधे। छत्तीसगढ़ के चरण भाई। तोर सिस्टर के का नाम है भाई? ये व्लॉग में आप मन देखू, आप मन व्लॉग में वीडियो सब कमेंट भी करे हो। खाना हो गया दिखा दे। नहीं खाया खाना। Good morning. पागल जैसे अपने लाडो को तैयार रखा है। हमारे बर उसने तैयार रखे बाबा, वो हमन बर पागल जैसे रहा तो इसको मन कैसे तैयार कर तो पता नहीं। का लिखा है? पागल। शीतल ओम कुछ लिखा रहिथे, शीतल माता के ऐसे नाम रहिथे ना कुछ, तो नाम के जरिए से थोड़ा ठीक से बोल। गाँव भी भेज दे। हो, आवो भाई ओम। चाचा बोल दे बेटा, कहाथे। चाचा काबर बोलही, मोर बहिनी हरे, भाभी नो हरे तो। अक्की। राधे राधे। दिखा, चल आएंगे, दिखा। जय जोहार, जय जोहार बोल संगवारी हो। ये दे दे, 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 दे। जा खेल नानी मम्मा। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो, आप मन लाइक नहीं करो, सब्सक्राइब भी नहीं करो। अच्छा, चल आएंगे। भाजी जोहार। भांची की भतीजा लगी। भाजी, भांची लिखे हो कि का लिखे हो? भांची लिखत रहो शायद। उमेंद्र। भांची ला जोहार लिखत रहो शायद ना, उमेंद्र। हाँ। मामू कथे नहीं, तोला पाँव परत हे। हाँ, बहुत खूबसूरत है। हाँ, जय जोहार। तुम्हार दोनों झन के शादी नहीं होए, मोर कदे डाले शादी नहीं होए लगत। एक सर्टिफिकेट है, देखो यहाँ पे मोर में सर्टिफिकेट। मोर बहुत बड़े सर्टिफिकेट हवे। मोर शादी अबे दे, बहुत बड़े सर्टिफिकेट हरे, ए प्रूफ हरे, हाँ, कि शादी हो गई। जय जोहार संगवारी हो। मोर नाम लेवा ना, मुकेश वर्मा दुर्ग से। राधे राधे बोल रहे हैं ये भी, तितली। देख कैसे राधे राधे बोलेगा, वो दे, वो दे, वो दे, राधे राधे। राधे। का बोलत हस भाई? ब्लॉक कर दे जा। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। भांजी की प्रणाम। खेले मगन है भाई। भांजी श्री ला प्रणाम कहा। DWED Kailash भाई, ABCD लिखत हस का? साहू हरो का निषाद हरन हमन। राधे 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 राधे। राधे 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 राधे। मांग ठप्पा है छोटे में, हाँ। ओ अतिक दूरिया लगाहूँ। ए बिहारी नो हरे, थोड़ा ही लगाथे है ना, जब ना उपवास रहथे ना तो यहाँ तक लगाथे। अपनी दादी को तो मोर दादी नहीं आए। दादी नहीं आए हैं। शीतल, आप मन ही कुछ बोलत रहो शायद। चलाओ, बोलो, चलाओ इसको, बोलो। सेवा जोहार, सीजी अमित। मैं दीदी पाटन से, वेलकम बहनी, भाई हरस बहनी। सब छत्तीसगढ़ आओ, छत्तीसगढ़ में रहता है महेश। इधर चलाओ, बोलो। कौन गाँव रहिथो? भिलाई। ये चंदापुर के हरे। जोर से बोलत हन मुकेश वर्मा। महेश भाई, हमन छत्तीसगढ़ के हरन अउ भिलाई के हरन, दुर्ग जिला। ए, राधे, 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 राधे। जोर से बोलो ना। किसी को जोड़ना तोड़ना नहीं चलता है भाई, बस्तरिया धमाल। मुझे भी जोड़ो ना। नहीं, कोई नहीं जोड़न भाई यहाँ लाइव में। आप मला कमेंट करना है तो करो, ऐसा नहीं जा सकते। तोर नाम का है? और ना करबो। तोर नाम का है? नमाज बता। ब्लॉग में बताओ, तभी मत बतावे, ठीक? और ना करबो लाइक कहाथे। लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर भी करो। मिक्सचर कहाँ गया? खाना खा लिया? खाना नहीं खाया। पाटन से जय श्री राम, गोलू साहू, जय श्री राम भाई। जय श्री राम। लाइक सब्सक्राइब करो संगवारी और शेयर भी करो। देखो अभी तक तीन, माता रानी तीन के नहीं हुए, तीन माता श्री आज बहुत खुश है कहाथे, खेलाथे ना लाडो सन तक खुश है। कैसे लगिस ओ माता श्री से बात करे हस ता? कैसे फील होथे? जय बस्तरिया। जय बस्तरिया। हाँ, नहीं करन। विनोद कुमार नहीं करन, त जा लाइव से भाग जा। यहाँ फालतू कमेंट करे बर मत। और ये मैं तोला हाथ गोड़ जोड़त नहीं हन, कर दे, कर दे, नहीं करत त मत ना कर, निकल। निकल लेकिन यहाँ से, फालतू कमेंट नहीं देखत हन। जय सतनाम। पाँव परत हँव बहिनी कहात, खुश रहो। बने बने स्वस्थ रहो, मस्त रहो। सन ऑफ सीजी। कौन पारा के है कहा? कल करेंगे सुना। पर्सनल में हरे ना, ओला नहीं बता सकन कौन पारा के हन, पर भिलाई से हन। नहीं कर रानी बेटी। क्योंकि मम्मी उसको फिर और कर बोले थे। उसका ढक्कन नहीं खुल रहा है। Happy Independence Day. Mahesh भाई तो लाइव में नहीं रहे, निकल जा। छत्तीसगढ़ से हन बोलत हन महेश सिंह। जोर से बोल। खाली तो ले मैसेज करे लाते का, छत्तीसगढ़ से हो क्या? छत्तीसगढ़ से हो क्या? पूड़ी खाए? पूड़ी खाए? नहीं। पूड़ी नहीं खाए। हम लोग पराठा खाए आज। पराठा, आलू के पराठा खाए। तोर ले छोटे करो बहिनी है का? मैं सबले बड़े हूँ, मोर भाई सबले बड़े, फिर मैं तहाने। ब्लॉग में बताहूँ बोला। इतना मार दो। ब्लॉग में बताहूँ कि क्या बोल चिल्ला के। पराठा खा जाओ। छत्तीसगढ़ महतारी की जय। कहा था महतारी। पराठा कैसा लगा? मस्त रिहिस भाई, बहुत दिन बाद खाए, संतुष्टि लगिस, पता है। छत्तीसगढ़िया सबले करिया, ते कहाँ खास, कतका गोरा हस? अरे हमन करिया दिखथन, त एकदम बिरबिटी, तेला कोयला बोलही। मोला गोरा बोलही, ज्यादा करिया रही ते मोला गोरा बोले जाही। हाँ नहीं, जब हमन करिया हन। अब दूसरा बार में बोले ना तो क्या नहीं। हमें दे, दे, दे। मिक्सचर दे, चल। हेलो, कहाँ से होती है? मिक्सचर। लवली निषाद, हमन ना भिलाई से हन, आप मन कहाँ से हो बताओ? कटोरी का मोरो दीदी ब्लॉग बनाथे कहा था, बधाई हो। पेपर को लगा। दोनों सिस्टर हो कहा, दोनों सिस्टर हो, हाव। जय निषाद राज, पवन हाय भाई। लोकेश साहू। गलत कमेंट मत करो यार, आप कभी बहन होगा कहा थे, ओकर मन के बहिनी हाव। महेश सिंह, आप मन छत्तीसगढ़ आओ, ये छत्तीसगढ़ जवाब दे। तोला छत्तीसगढ़ के अलावा अउ कुछ मैसेज करे नहीं आए का? उच वर्ड लिखे ला थे का बता, एक लाइन बस पढ़े जिंदगी भर में। उसने मैसेज करे ला था, लाइव लिखा जा, मन वो चीज के जवाब नहीं दे सकन ना। ता तोर कमेंट ला नहीं पढ़न अगली बार से सर। राम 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 राम। धमतरी आना तो बताना कहा था, आओ आबो। अनुसार। सीजी अमर नेताम कहा। जय जोहार अरुण। जय जोहार। सुग्घर हस कहा था, आओ सुग्घर है। दोनों बहिनी के नंबर ला देख, का करबो हमन तोला, पवन कुमार। तुहर घर तुहर माँ बहिनी के नंबर मन नहीं है, डिलीट हो गए का? बूंदी खाए बर गे रहे हो स्कूल में? नहीं गे है। जय श्री राम दीदी कहा से, जय श्री राम मुस्कान सोनू। स्कूल पढ़े के साल हो गए ना, स्कूल जात रहे तब बूंदी खाए के मन नहीं करत रहिस। लाइक सब्सक्राइब करो आप मन, लाइक सब्सक्राइब करो। स्कूल नहीं जात हन त कब बूंदी आए, कब बिस्कुट मिले कहा था। कौन से एंगल से बोलते, दोनों बहिनी नहीं हो? और भाभी ये कहा रहिस ले तो बताओ, तोर मम्मी ये का कहा रहिस ले? इतना सुनाओ ना, दिमाग खराब हो गया इसमें तो सुनाए दे। और मम्मी जबकि लाइव में देखे हैं कि कैसे दिखते हैं मम्मी। कोई तो पागल। बारिश होवत हे भाई लोकेश्वर साहू। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो, आप मन भी बोले करो सब्सक्राइबर मन। जय हिंद दीदी हो, जय हिंद। जय हिंद। ये बताओ, ये भी ब्लॉग बनाही तो अच्छा रही कि नहीं रहे, बताओ। यशवंत कुमार, हाय भाई, कहाँ के हो बताओ। जब कमेंट नहीं आते। गलत कमेंट मत करना कहा। अउ सबके खाना पीना रानी, नाश्ता हो गया। हाय बहन, रानी, रानी आगे माँ। संतोष नेताम, राम कहा। जय श्री राम भाई, जय हिंद। रामपाल केवट हाय, जय जोहार, जय हिंद अनिल भाई। ये तो कहानी का है, पढ़त ये देख, अब मोला पढ़त रहे ना, संगवारी भाई अपन गाँव रहा, कैसे बोला, इतना जल्दी जल्दी मैसेज पढ़े करे से, और कितना आगे बढ़, जब से बोलना इधर भी सुनाना चाहिए। हाँ हो। जब से बोल। का बोलत हस भाई गोलू साहू? तेरी जगत में ऐसी देखी रीत, अनपढ़ ढोंगी राज करे, शिक्षित मांगे भीख। कौन भीख मांगत हे? गोलू साहू, कमाओ नहीं, काला खाहू, जाओ कमाओ। दिव्यांशु, हाय भाई, कतना पढ़थस ओ दीदी कहा थे, पढ़ाई हो गए भाई complete। मुस्कान सोनू सीजी स्लो। तुम्हारा आवाज मस्त है दीदी, एकदम मोर बड़े दीदी के जैसे लगथे, लगत हे आवाज। हाँ, अच्छा मनीषा मानीपुरी पहचान लेव ना मैं तोला। ए दे आ कितना अच्छा वो ही बोला था ना, समझ गया। मैं भी पहचान गई मनीषा मानिकपुरी। ये फोटो भेजे रही साहब मन के ना, तो मैं पहचाने हूँ। कल क्या हो रानी बहन? ब्लॉग देखो, का नाम है मोर? ये मतलब ये चैनल ना मोर नाम से खुले और मैं ही वीडियो बनात हूँ। ये मोर बहन है। तो आज सब जन बोलत रहिस तोर बहन ला भी लाइव में ला, ऐसे करके तो आइस हे लाइव में। आप लोरमी से हो क्या दी? नहीं, छत्तीसगढ़, दुर्ग जिला। लोरमी भी छत्तीसगढ़ में। तो दुर्ग जिला, जिला में बहुत अंतर होता है। कौन बोला काला? आप दोनों तो खूबसूरत दिखत है, नजर मत लगे। Thank you प्रभात भाई, वो करिया बोलइया मन ला जवाब दे बर। सूरज चौहान हाय दी बोलत, हाय भाई। आप मन कौन गांव से हो दीदी? मैं भिलाई के हरों, ये चंदरपुर के है। ये बीएससी वाली हरे। क्या हुआ? बीएससी वाली हस का बोलत हस? बीकॉम, बीए, बीएससी हस का? तो बीएससी वाली। अच्छा, ये है। मैं भिलाई में कहाँ बीएससी आगे बात में। मोर कमेंट ला पढ़ो ना कहाथे। हाँ भाई बोल, एमएन एक्सपेरिमेंट। गलत कमेंट कोई नहीं करेगा। हाँ ओम भाई, ये मन ला चेता सुधारत रहा। एमन बहुत सुंदर हो आप कहाथे। Thank you. Thank you. हमारे पापा कभू तारीफ नहीं करे दे करा थे भाई। क्या सब्जी? भाटा आलू बने भाई जयदेव। नोनी का तोला का मार। दोनों झन ला कहा, देख ले तो। ब्लॉगर। आईडी तो दिखला। भाटा आलू मत बोल, सफेद भाटा बोल। सफेद भाटा कहाथे, मोर माँ सफेद भाटा बोले बोलिस हे। ठीक, कैसे आज लाइव अटकथे? कौन हरे, शादी कब कर रहे हो कहाथे, मोर वीडियो में कमेंट करे हे। मोर वीडियो में कमेंट करे, देख शादी कब कर रहे हो कहाथे। अब बता। वीडियो में करे हे? हाँ, ब्लॉग में कमेंट करे, पता नहीं कौन, नाम नहीं बता। फर्जी आईडी हरे हो, नाम नहीं लिखे हे, यूजर बस लिखाए हे। हीरालाल साहू, हेलो भाई, बोल, का करत हो? चिंता धर लेथे तुमन ला, कब शादी करही, बर बिहा तुमन करहू। तोर दीदी ज्यादा सुंदर है तोर से कहाथे। Thank you भाई बताने के लिए। हमला पता नहीं से, आप मन ला भी पता चल गई। चलो, जो गलत कमेंट करही ओकर दाई की जय हो कहाथे, जो गलत कमेंट करही ओकर दाई की जय हो कहाथे। अनिल भोसले, thank you भाई जवाब दे बर। ये का लिखा है? लाइक सब्सक्राइब करो आप मन संगवारी हो जल्दी जल्दी। कैलाश चौहान का कहाथस भाई? हाँ, मैं रायगढ़ चंदरपुर से हूँ, मुस्कान साहू। भाभी के भी एक चैनल बना दे। बहिनी हरे भाई, भाग देव, भगवान जी, भगवान। ए मोर बहिनी हरे भाई, आप मन भी बहिनी बोलू, मोला बहिनी बोलथो ता। ठीक, दीपक राजपूत हाय। छोटी सिस्टर पढ़ाई कर नहीं, पढ़ाई कंप्लीट हो गया, आगे पढ़ाई चलत हे। दीदी कौन गाँव के हरे वो कहाथे, बता कौन गाँव के हस? मैं रायगढ़, चंद्रपुर, चंद्रहासिनी। 15 अगस्त नहीं मने हवा। मना लेना, झंडा फहर गिस भाई राम लखन। जय जोहार दीदी कहाथे, दीदी मन ला जय जोहार आकांक्षा। हेलो जी, कहाँ से हो आप लोग? मैं भिलाई से हूँ। ऊपर रखी ना लाडो, वो पकड़ती है ना। पिन कर दे बहन ओकर कमेंट ला। काकर कमेंट ला भाई? रितेश भाई, काकर कमेंट ला? काकर कमेंट ला पिन करो, बताओ। सारंगढ़ में मोर दीदी रथे। सारंगढ़। मलदा में भी एकर दीदी रहती और मोर दीदी चंदापुर में रहती। अनमोल भाई हेलो। कैलाश काबर खुश होत हस भाई, हमू मन ला बता। मोरो चैनल ला सब्सक्राइब करो भाई मुकेश मुस्कान। हाँ बिल्कुल बिल्कुल, लाइव से हटे के बाद सब्सक्राइब कर लेबो भाई। आप मन ला ना चैनल के बारे में बोलना है ना, तो आप मन ना मोर वीडियो फर्स्ट वीडियो चलथे ना, ओमे कमेंट करे करो, तो फिर मैं आप मन के चैनल ला जाके देख लूँ, ठीक? हाँ, है ना, आप मन कमेंट करो, मैं देखूँ जरूर आप मन के। उधर ही है, उधर। अनिल भाई के कहा, अनिल भाई के, हाँ, अनिल भाई कमेंट ला ना पिन कर देथों, वो बोले रहिस ना। ये देखा था कमेंट। मैं सारंगढ़ से हूँ, कमेंट ला पढ़ो वो। हाँ, अनिल भाई, आप मन के कमेंट ला मैं ह पिन करत हूँ, आप मन देखो, अनिल कोसले। आईडी इंस्टाग्राम, हाँ, हाँ भाई। सीजी शारदा मोर दीदी के आईडी है इंस्टाग्राम के कहाथे, हाँ। देखो। भाई, आप मन भी सब्सक्राइब करो, हमला भी सपोर्ट करो। कितना दूर है? शायद 100 किलोमीटर होही भाई, कभू गे नहीं हूँ लेकिन मैं, हाँ। ये टूरी, काय टूरा नरेंद्र पटेल। ये टूरी कहाथे? ते टूरी आगी टूरा, तेला पहले बता। ओ, रितेश वो दिन वाले बात ला बोल दिया। अनिल भाई। आप दोनों बहुत क्यूट लग रहे हो का? Thank you. Sarangarh में हमर लाडो बुआ भी रहथे। ओ दिन, लाडो, लाडो। लाइव आए के टाइमिंग फिक्स रहिस भाई प्रभात, लेकिन अब हमन आए अंदर, लाडो संभालत संभालत टाइम एती तेती हो गए। और मेन बात ना, नल नहीं खुले आज भी, तो ना टैंकर आए रहिस, टैंकर में पानी भरे ना। हाँ, लगाएंगे, हाँ, तो का साग बने घर में? भाटा आलू, सफेद भाटा, मोर माँ बोलत। मैं सारंगढ़ में रहत हूँ दीदी। हाय दीदी, जय श्री कृष्णा। अनिल कोसले, आप मन, दीपक ब्लॉगिंग। अनिल कोसले, आप मन कहाँ पास रहथो? सारंगढ़ में बता दो, दीदी ह जात रहथे, महीना में एक बार तो चली ही जाती। जी, ते इतना सुंदर काबर हस, काय खात हस वो? मोमोज। मोमोज। ए देख, क्या हुआ? संगवारी हो बोल। का करत हो? खाना खाए हो? मामू। खाना खाए हो का? पूछो ही मत। मामू। संगवारी हो, खाना खाए हो आप मन? संगवारी हो, देखो एकर हरकत। खिड़की के पास रहूंगा, खिड़की के पास। कहाँ के हा कहाथे? तुमन कौन गांव के हरव कहाथे? एफके भाई, हमन भिलाई के हरन, आप मन कहाँ के हरव बताओ? मम्मा लोग। कंपनी का। लाइक सब्सक्राइब करो। ब्लू पिन दे दो ना कहाथे सुनीता। Blue pin. अभी चैनल मोनेटाइज नहीं है पूरा, कल मोनेटाइज हो जाएगी। मतलब वॉच टाइम बढ़ने वाला है कुछ, तो वही बाकी फंक्शन जो भी है। भांचा बहुत बदमाश है कहाथे। ओ भांची, अरे भाई। आप मन बिलासपुर रतनपुर में माया में नहीं गए हैं? नहीं गए हैं भाई, घूमे के प्लान रहिस लेकिन कैंसिल हो गए ना, हमारा एनिवर्सरी। सारंगढ़ जाती है कोई कहाथे, ये जाथे सारंगढ़। सबे गाँव मोमोज कसे हो? मोमोज खाना खाथे हम मोमोज। ए दे मोमोज कहाथे हो, देख जाना। आ संगवारी हो बोल दे, मोमोज, मोमोज खवाई संगवारी कहाथे। हाँ, आ जा मामू बोल रहा। आप कहाँ से हो? मैं रायगढ़ पत्थरपाली से। Welcome Raigarh वालों। ते रायगढ़ के हो? मैं चंद्रपुर चंद्रहासिनी से। मैं लाइव छोड़कर जाता हूँ दीदी कहाथे। काबर जात हस भाई, एक्सपेरिमेंट। आप मन आहू भाई, अगर काम होई तो शाम को लाइव में आहू, ठीक? हमर घर बोर हवे, त हमर घर ले पानी लाते बहुत दूरिया हो जाही ना भाई। किस गांव की हो? मोला भी बता दे अभी, काबर कंफ्यूजन हो। ए मम्मा, ये बच्चा को पकड़ ना। आ जाहू, बिल्कुल घूम लूहू। कौन से नंबर में ओकर नानी वाले देखे थे? मैं कल आऊँ तो सारंगढ़ तरफ से आऊँ भाई। अनिल। चाचू नहीं है यहाँ, मामू बस मिलेंगे। मैं सरसीवा से, बिट्टू, सरसीवा से हमर लाडो पापा घूमे ल जात रहथे। सरसीवा, खरसिया यहाँ जात रहथे बहुत ज्यादा। हाँ। लाडो के पापा। पढ़त हँव ना भाई, एमएन एक्सपेरिमेंट का मुकेश वर्मा नाम है का जो के। पढ़त हँव तुम्हार कमेंट ला। सबके कमेंट ला पढ़बो आप मन लाइक। एप्पल पढ़ के सुना दो। एप्पल पढ़, चलो, एबीसी। अउ दीदी सब बने बने, सब बने बने रानी बहिनी। रानी तो तीजा आ जाबे कहत रहे हो तो भाई। उमेंद्र देवदास का कहत हस भाई, समझ नहीं पाए। कौन सी भाषा में लिखे भाई उमेंद्र? का का खाथन हमन का समझ नहीं आत। चंद्रहासिनी के कहाँ? चंद्रहासिनी के खास होथे, हाँ, चंद्रहासिनी के खास होथे मंदिर के पास। चंद्रहासिनी ओ के हरे, ओ नाथा दाई ऊपर हो जाथे, मन चंद्रहासिनी वाले में रथे। मैं वहीं से हरों, चंद्रहासिनी से ही। हमर जिला में पानी गिरत हे भौजी कहाथे। राम लखन भाई अपन बहिनी बोलो। हमरो तरफ गिरत हे भाई, राम दीदी आबे सारंगढ़ तब मिलबे वो कहाथे। हाँ। हाँ, हाँ, बिल्कुल भाई। देख ले रहा एकर फेस ला। हाँ। एकर मैं हाँ, जैसे अभी जाहूँ ना घर, तीजा मान के घर, तब जाहूँ बस स्टैंड, मतलब बस में जाथों ना, तब रुकथों वहाँ सारंगढ़ के बस स्टैंड में। अभी मैं हरिद्वार आया हूँ माँ घूमे कहाथे। रानी हाँ। प्रसाद देबे रानी बहिनी। हमू मन गे रहे, तभी तो बड़ बाढ़ आए। तो दुकान खोलो, दुकान खोले। हाँ, हाँ। फोटो स्टूडियो है। हाँ, फोटो स्टूडियो है भाई, चंद्रहासिनी मंदिर में। जानथो ना वहाँ के मंदिर में कैसे फोटो स्टूडियो रहथे, तो वही है। हमर पारा में एक झन लइका रोवत हे, बड़ा आवाज आथे, वो स्कूल नहीं जाओ करके बेकार। आज कौन स्कूल जाए रे? पानी। नहीं, वो सुबह नहीं गया था। गे नहीं सही से। हाँ, 6 बजे। मैं 7 बजे उठा, हाँ, तो देर से गया हूँ। मोर कमेंट हाईलाइट करो ना, कहत हे। कौन हा? कौन सा कमेंट ला? एमएन एक्सपेरिमेंट। बता भाई, कौन सा कमेंट ला हाईलाइट करना? बहन बड़ प्यारे हो। Thank you भाई, सुशी कुमार। खेलन दे ना, खेलत हे अभी। क्या नाम से है, कहत हे? बता दुकान के नाम। दुकान के नाम शिवा फोटो स्टूडियो। शिवा फोटो स्टूडियो, मनीष निषाद। ये बार के नवरात्रि में चंद्रपुर आहू। बिल्कुल भाई, एकदम जोरदार होथे कुंवार के नवरात्रि हमर तरफ। अब मैं नहीं जाऊँ नवरात्रि में, कहा जबरन ले जाबे मोर घर, ऐसे करत रहिसे। तो जाबे ना तब। जाबे कहत रहिसे तो जाहूँ। अगले साल शादी होगी तब कहाँ जाबे? शीश महल कर जाबे भाई, हमर चंद्रहासिनी मंदिर जाबे। घूमते रहते हैं। हाँ, भीड़, फोटो खींचे बर नहीं लाइन लगे रहथे, ओमन दया मन। शॉर्ट स्क्रीन करके रखे हैं। तबीयत ठीक है माँ के? हाँ, रानी बहन ठीक भाई, बिल्कुल। वही देख के, बहुत बाढ़ आए हरिद्वार में, देख के आ जाए बोल। नहीं, कुछ कहाँ पर से ठीक है, पर एड्रेस नहीं बताती। बस स्टैंड का बताइसे, सारंगढ़। बस स्टैंड तो हमन भी चल देना, वहाँ पे पेट्रोल पंप है। हाँ। और का एक ठो फेमस है ना मोमोज वहाँ के। भवानी तो, भवानी भी है, ओकर बिरयानी सेंटर। मिरर हाउस के पास है। हाँ, मिरर हाउस के पास बस है। मिरर हाउस कर है, शिवा स्टूडियो है। आपके पड़ोसन है क्या? खरसिया में टीचर। खरसिया में थिएटर में मोर दोस्त। थिएटर ला उहे खरसिया सरसीवा थिएटर मन ला बहुत पसंद करथे लाडो पापा हा भाई हो। खरसिया में वहाँ रहो ना तो मैं उनके जाऊँ कहा है। कल गे रहिस खरसिया के पापा ना, कल गे रहिस खरसिया। और हमला पता नहीं रहिस सब। बाद में लगो। कोई अउ नहीं मिलत हे का भाई? मुरली यादव है। मोला बुला दे। आओ अनिल भाई, आबो, आबो, सबसे मिलबो अपन। कुछ काम नहीं है क्या भाई? कल का विलीन लहरे। तो आप मन के काम नहीं है, आप मन के काम नहीं, टाइम पास करे बर हम मैसेज करे ला हो। चलो निकलो लाइव से। अपन काम करो। हमर मन के बहुत काम है, काम भी कर डरे ना और बैठे हैं लाइव। ये भी मोर काम हरे ना, यूट्यूब हा। तो सोच समझ के बोलो। जवाब हाँ, कैसे लड़की मन के काम खाली खाना बनात तक, पोछा करत तक ले झाड़ू तक रहत रथे का, और कोई काम नहीं कर सकते। रितेश वाले, रितेश कहाँ चल दिस पता नहीं। ओम भाई बता। क्या बे रे, का बे करत हस भाई मुरली यादव? कौन हबे कहत हे? मुरली है। ते हबे होबे। कल के कमेंट ला शाम कन के ना, ते देख लेबे लाइव वीडियो में का बोले ना। विलीन लहरे, टाइम पास आप लोगों का कर रहे हो, तो निकल लाइव से होते, टाइम पास नहीं होते कर जाके टेके रहा। तो टाइम पास करना है ना, ते काकरो और पास जा। काकरो और वीडियो, कतना कन वीडियो चलत होई, तेला देखबे। पढ़ाई कर लो, ते पढ़त रहा, पढ़े लिखे के उमर होई, हमर मन के पढ़ाई हो के ब्लॉग देखथस कि नहीं देखस? ब्लॉग। यामिनी को लेके। सुरता करत रहे हो भाई रितेश, आज यामिनी ब्लॉग में नहीं आए, कल भी नहीं आए रहिस कहीं। यामिनी अभी लाइव में आत नहीं, पता नहीं का करत हे। रानी के। ये देख, एक झन हा लाइव ला देखत हे, हमरे मन के लाइव ला। का करत रे तोर मम्मी मन हरे? अपनी मम्मी लोग को देख। तू क्या करी? तो लाडो आ गई, लाडो आ गई। मामू बोल दे, रितेश मामू। रितेश मामू, ओम मामू। बोल दे तो मामू। कैसे कमेंट कर देखत रहो? मामू बोल, काला काला दबात हे। मामू बोल दे, मामू बोलो। यामिनी आ गई। ए ले, यामिनी लाइट ला ले गे रे इसका भाई रितेश। राधे राधे कृष्ण। जल्दी आना, यामिनी दीदी से मिल कहत हे। आपके पति का नाम क्या है? मोर पति ल कैसे करबे भाई? नाम ले सकथस। नहीं, त कैसे करबे? कहा तो ब्लॉग में नहीं बताबे तो नरेंद्र पटेल। तो ओकर नाम, वीडियो और वो इंशाल्लाह भी मैं ब्लॉग में लाहूँ, तो आप मन इंतजार करो ना भाई हो नरेंद्र पटेल। कोई भी गलत कमेंट मत करना, नहीं तो मारेंगे बोलो। ओ भाई, मार मुझे। दीदी, पानी गिरत हे का झिपर झपर हव? दीदी। अरे, गलत कमेंट मत करो भाई। हाँ, मुकेश भाई, बता सब ला, गलत कमेंट मत करो। मुरली यादव दीदी करा बात कर। ओम भाई भेजा अभी ना पहली बार लाइव में आए ना, ओकर थोड़ा ना अच्छा से नहीं बोला करना ना, अभी तरीका सुनाती थोड़ा। एक्सेस दे तो मैं गलत कमेंट करने वालों को हटा दूंगी। अब पता नहीं है ला वो मिले हे कि नहीं मिले हे। यामिनी, मैं तोला पूरा छूट देत हूँ कि आप मन ना मोर डाले कमेंट के जवाब दे दो। यामिनी बहिनी, ते कैसे हस? काय वाइट स्टूडियो, तोला नहीं पढ़े ला आथे का? जेड वाइड नहीं आए, एबीसीडी नहीं आए, वही सब आथे। तो मोबाइल में एक ना आवाज फटाक के बंद करो। रायगढ़ में तो धूप है दीदी। हाँ भाई, धूप एकदम गर्मी है वहाँ। कल हमर वापस चालू करके दे। तभी सुबेरे थोड़ा सा पानी गिरत रहिस हे। दीदी, मोर को ट्राइपॉड डाला, ध्यान दे लगे। दे देना, एला खिलात रहे। ए ले, ए दे, पापा से बात करो। हेलो पापा बोल, पापा से बात करो। ए, का लिखे? धर्मेंद्र साहू, कौन से एंगल से ते ऐसे बोलथस? तोर भौजी बने दिखात होही, वैसने बात बोलबे तेहा ना, सोच समझ के बोल, लाइव में नहीं रहना तो निकल जा यहाँ से। राजेंद्र, हाय दीदी बोलत, हाय भाई। यामिनी कहाँ रे, लाइव में नहीं आ रहे हैं। क्या नाम है बाबू का? ये दे, अवंतिका। दे, मौसी बोल दे, वो दे, यामिनी दीदी को। यामिनी मासी बोल। मौसी बोल दे, मासी। मासी। मासी बोलो। जय जोहार मासी, जल्दी बोल। मोबाइल में देखे मस्त है। मोर मोबाइल में मत फेंके रे दादा नीचे। अर्चना। तेहा दिखत हस कहा? धर्मेंद्र साहू, तो बहिनी नहीं दिखे झकास। मोरो कॉमेडी हाईलाइट करो ना। हाँ। एकर कॉमेडी कहाँ हाईलाइट कर, कहाँ पर कमेंट कर? राधे राधे जी का हाईलाइट करे भाई, राधे राधे भाई। कमेंट करही, वो बोलिस ना ओला। मुस्कान बहन, यामिनी को ब्लू टिक दे दे कहाथे, यामिनी को। हाँ भाई। लो, आपकी बुआ का फोन आ गया। लो, हम लोग थोड़ा बात कर रहे थे, बुआ का फोन आ गया। हेलो। बताओ। व्हाट्सएप में। मम्मा, एक और मोबाइल देख ला। राधे राधे भाई। ए दे नानी सराफ भाई, अपन भी कमेंट मत करो इसे। का लिखा रहिसे? ए, विशु, विशु। संजना दीदी, ते आईडी बना? रानी बहन, कौन सा में आईडी है संजना नाम से? आवे ना मोर यूट्यूब में, लेकिन मैं यूट्यूब में भी आईडी है, लेकिन नहीं चला। यूट्यूब में आईडी है, लेकिन नहीं चला है। हाँ, चलो, दे दे, दे। हाँ, मैं उतार दे रही हूँ, आओ। आओ, मम्मा, उतार। का सब खाए हस जी कहाथे, नहीं खाए हैं भाई, यूट्यूब वाला। हाँ, यूट्यूब में संजना निषाद की आईडी है, लेकिन वो ज़्यादा चलाए नहीं। 15 अगस्त की हार्दिक शुभकामनाएं। रानी बहन, यूट्यूब में भी ओकर आईडी है, लेकिन नहीं चलाए। पहले एक झन पहले आगे बढ़ जाथन, तब ओकर बाद। हाँ, यामिनी बोल। रितेश भाई, कहाँ से ब्लू टिक दूँ, बताओ। और मोला उतना आए भी नहीं, बताओ कैसे करूँ ब्लू टिक के लिए। यामिनी कश्यप दीदी, क्या सब्जी खाए हो कहाथे। यामिनी बहन बताओ, यामिनी बताओ का सब्जी खाए हो। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। हाँ तो भूख लगत हे भाई, अभी नहीं खाई हूँ। कश्यप भैया कहाथे, फ्रेंड कहाथे। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो आप मन, और शेयर भी करो। क्या काम कर रहे हो कहाथे। कुछ नहीं भाई, लाइव में बैठे हैं। ऑप्शन आत होही बहन, चेक करना भाई। रितेश भाई, मोर चैनल मोनेटाइज हो गए, लेकिन ना कुछ वॉच टाइम बचे, 4000 होवे, 4000 होही ना तब ब्लू टिक के ऑप्शन आही, तो तब मैं करहूँ। लाइक सब्सक्राइब करो दीदी भैया मन कहाथे। चंदन भाई हाय। सुकेश्वरी वर्मा काली कहाथे, का काली? वृंदावती हाय। सोनू हाय दीदी बोलत, हाय भाई। का ना वो कहाथे, जेपी क्रिएशन भागे आप लाइव से, तो ये सब सुने लिया है ना। दीदी राखी भेज देना कहाथे। अच्छा, ऐसे कहाथे। जेपी भाई, ते लाइव से निकल। दीदी, लाडो ला ज्यादा मोबाइल मत दिया करो, आँख खराब होथे। का करबे, लेकिन वो खाना ही नहीं खाए, तो खाना खिलात तक लाइव, मतलब मोबाइल दे लगथे थोड़ा बहुत, 10 मिनट चलाथे, ओकर बाद बाकी अपन पापा से बात करही या तो मोर से वीडियो कॉल, तभी मोबाइल यूज करथे। जय राम नंदू भाई, किशोर भाई हाय। मिलन दीवान, लाइव से निकल। रोवत हे वो हा। जय श्री राम, सभी को राधे राधे कहा दिया। क्या कर रहे हो? कुछ नहीं, बैठे हैं। यामिनी समोसा खाएगी कहा थी। मुस्कान दीदी, आप बहुत सुंदर हो कहा। Thank you भाई। नरेंद्र पटेल, आजा यामिनी रायगढ़ कहा थी। और रितेश भैया, रश्मि जय राम, नहीं आऊंगी मैं कहा थी। I love you दीदी कहा थे, गेम एक्सप्रेशन कहा थे। देख, अइसने बोले में दीदी वर्ड लिख देथे, थोड़ा कैसनो है माइंड में हो दिखे, लेकिन और बाकी ना दीदी भी नहीं लिखे, ऐसी बोले। मोरो कमेंट ला हाईलाइट कर भाई, जो गलत कमेंट करिस ना, ओकर जवाब अनीत कोसले देस हे भाई हा, तो मैं ओकर कमेंट ला मैं हाईलाइट काबर करे हूँ, पिन। कोई भी सब कोई भी देखी ना, ओकर कमेंट ला देखी। अभी का साग रांधे है घर मा दोस्त कहा थे, अभी ये बना है भांटा, वाइट वाले भांटा, आलू। राजेश लव you sister कहा थे। सो क्यूट दी कहा थे वृंदावती। गेम एक्सप्रेशन दीदी बोल कहा थे। मलयालम स्टाइल कहा थे। काला बिंदी, मैं काला बिंदी हमेशा ही लगाती हूँ, काकरो नजर मत लगे। दीपक हेलो भाई, ठीक है कहा थे भाई। MN expression experiment भाई, अपन ना कोई गलत कमेंट करी ना, ओकर जवाब अच्छा से दूँ ना, तो आप मन के भी कमेंट हाईलाइट में ही। वृंदावती जी, आप कहाँ से हो? बोला थे रितेश भैया, कहाँ के हरस? मैं भिलाई के हूँ। हाय भाई, मिस जानू। कहाँ से हो आप? बोलो, मैं भिलाई से हूँ। अम्मा, जशपुर से कहा थे। वाओ, बहुत अच्छा जगह से। अरे दीदी ही बोले हूँ मैं, हाँ कहा था। हाँ भाई। और मैडम पहचाने मोला, ए देख, रायगढ़ के रहिस हे, DR प्रिटेशन, देख, एक दिन कमेंट कर रही, सुना रहा हूँ, देख, ते बोला भाई। नहीं ना, अभी गलत कमेंट कर, तब जवाब। चलो ठीक है, राधे राधे, बाय सभी को। कहाँ जाता श्यामनी? अपनी मम्मी को दिखाओ ना दीदी, कहा थे, मम्मी खाना खा थे। मैं रायगढ़ वाला भाई। DR प्रिटेशन भाई, आप मन मैं जान गए हो और गलत कमेंट मत करू तो ठीक। ले। रितेश भाई, आपके निमितान कहा थे। शारदा, हाय सिस्टर, कहा था भाई। सुपर चैट दे रहा हूँ दीदी, कहा थी। कहाँ भाई, सुपर चैट के ऑप्शन ही नहीं है। आज लॉग इन हुए सुपर चैट के ऑप्शन। किशोर कुमार, ठीक है, कहा थे। How are you, कहा थे। ठीक है भाई, हमन। आफ्ताब। आफ्ताब आलम, मुस्कान साथ। आपके पापा है? हाँ, मोर पापा है, लेकिन अभी घर में नहीं, काम में है। कौन है अम्मी कहा थी? बाय दीदी कहा थी। हाँ भाई, आओ शाम को लाइव में। आप बहुत खूबसूरत है कहा थे। आफ्ताब, thank you भाई, बहनी बोल देते आगे में आओ। सच बोलो, गुस्सा मत करबे कहा थे। बोल, बाकी इतना सब बोल बोल के तो गुस्सा दिला देता। आप मन भी बोलो कुछ नहीं। क्या रितेश भैया कहा थे? माता के पाँव परत हा कहा थे। खुश रहो कहा थे। क्या नाम है आपकी? मुस्कान निषाद। छत्तीसगढ़ वाले लाइक करो और सब्सक्राइब करो। ओम भाई बोलत हे और महू बोलत हूँ। मोर मितान कोन हरे कहाथे यामिनी, बता कोन हरे कोन मितान रितेश भाई के। सोहेल भाई हेलो, हैप्पी बर्थडे कहाथे। Happy birthday. आप मन जवाब देत रहो कल तो मोला, ये जवाब देत रहिस कल लाइव में। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। आप मन भूल जाते पता है। अच्छा जन देखा तो लाइक सब्सक्राइब करत जाओ। ते मोर कमेंट ला काबर नहीं जानवत हस? मोर नाम राम भरोसे निषाद परिवार से हूँ, मैं छत्तीसगढ़ से हूँ। धन्यवाद कहाथे। राम भरोसे। राम भरोसे निषाद, स्वागत है भाई अपन के। लाइक सब्सक्राइब करो अपन। रात को लाइव चलाबे कि नहीं दीदी? हाँ भाई, रात को लाइव आहूँ, मतलब 6:30 को आए कल थी। का रोस्ट करबे डीसी क्रिएटर्स? करके दिखा तब बता दूँ तोला। डीआर क्रिएशन भाई, एकरे सेती मैं तो ब्लॉक करूँ के रहे हूँ, ब्लॉक नहीं करे रहे ना तो अभी ब्लॉक कर दूँ। रितेश भाई तो एरिया का संभाल तो डीसी क्रिएशन ला। रायगढ़ के हरे रितेश भाई, हाँ सही बात है, मला संभाल थोड़ा सा। वीडियो मन ला रोस्ट करूँ ता रोस्ट करे के बाद तो का हाल होई ना ते जान नहीं सकते। डीआर क्रिएशन है, रायगढ़ से बोल रहा हूँ वो। घर के काम करथे नरेंद्र पटेल और यूट्यूब में काम करथे। एमएन एक्सपेरिमेंट भाई, आप मन के नाम बताओ, लॉन्ग हो जाए तो बोलना, तो नाम बताओ आप मन के। और मैं शाम को 5:45 बजे लाइव आऊँ ना। मुकेश वर्मा बोले, मुकेश वर्मा बता रहे। काला? नाम ना। कैसे? मुकेश वर्मा बता रही थे दुरुग से। अच्छा, मुकेश वर्मा, आप क्या काम करते हो भाई? मैं घर में रहता हूँ, घर के काम करता हूँ। मेरे बाबू कहाथे गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग भाई। टाइम बता दे दीदी कहाथे, 5:45 बजे लाइव हूँ, 5:45 बजे शाम को। मैं तो अभी किया हूँ सब्सक्राइब। मैं कमेंट ला देख नहीं पाया हूँ संजना दीदी कहाथे। भाई वो का बोलिस हे, का बोलिस दीदी? डीआर रोस्ट करहूँ तोर वीडियो मन ला। तोर वीडियो मन ला रोस्ट करहाँ कहाथे। और वो दी रिपोर्ट करहूँ कहाथे। मुकेश वर्मा, अच्छा हाँ भाई। और नाम योगेश कहाथे, मैं किशोर कुमार, धन्यवाद भाई सब्सक्राइब करे बर। ओम बाय सिस्टर कहाथे, बाय भाई। और वहाँ पे शाम को लाइव। मोर नाम योगेश। ट्रेंडिंग करता हूँ। बढ़िया नाम रोशन करो दीदी कहाथे। कहाँ जाता भाई ओम? आफ्ताब भाई ते निकल, बहुत टाइम से हो गिस। बढ़िया नाम रोशन करो। शाम के लाइव में आत हो कहाथे। हाँ भाई ओम आबे। नमस्ते माता जी, माता जी खाना खाथे। यार। ब्लॉक हो गया। राजेंद्र बाय सिस्टर कहाथे, बाय भाई। तरुण हाय। सब शाम को हो, ठीक? Happy Independence Day Vrindavan all of you कहाथे। हाँ। ब्लॉक में डाल दे। हंसना वो लड़का ला बता। मैं ब्लॉक में डाल देहूँ, रायगढ़ के रहिस ना, ओला मैं ब्लॉक में, वो दिन तीन बार हो गए लाइव में जुड़िस हे, और आज मतलब चल देखना, दीदी बोलिस हे कि गलत कमेंट करही तब ब्लॉक करबे करके, और गलत कमेंट करिस ना तो ब्लॉक कर दे। नरेंद्र, चलो ठीक है, बाय दीदी कहाथे, बाय भाई। नंदलाल, हाय। गेम भाई, बाय। दे दे, नीचे उतार दे, चल, नीचे उतार। आजा, उतार दे। मौके ना। नंदलाल, का इमोजी भेजत हस? अबे ठीक। सुन ना। सुशील कुमार, हाय भाई। नीचे आ जाओ रे, मम्मा, नीचे उतारो। चलो, चलो। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो आप मन। और मैं लाइव से हटत हूँ, टाइम हो गए, टाइम अप, ठीक, 1 घंटा 4 मिनट हो गए, 5 मिनट होने वाला है। तो बाय बाय, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़। खाली ओला थोड़े खुआबे हो, खाली रख दे तो खाली।